સુરતના વેસુ વિસ્તારમાં બીઆરટીએસ બસ ચાલક દ્વારા અકસ્માત સર્જવામાં આવ્યો। સુરતના વેસુ વિસ્તારમાં આવેલ એસડી જૈન પાસે બની અકસ્માતની ઘટના। યમરાજા સમાન દોડતી બીઆરટીએસ બસ દ્વારા અકસ્માત સર્જતા એક મહિલાનું મોત। બીઆરટીએસ બસ ચાલકે એક મહિલાની ચપેટમાં લેતા મહિલાને ગંભીર ઇજાઓ તથા મહિલાનું ઘટના સ્થળે કરુણ મોત। મહિલા લંચ કરવા જતી વખતે અકસ્માત સર્જાયો હતો, જેમાં મહિલાનું ઘટના સ્થળે મોત થતા રાહદારીઓ દોડી આવ્યા હતા। મોપેડ પર સવાર મહિલા સાથી કર્મચારી સાથે લંચ કરવા જતી સોનલ બહેનનો અકસ્માત થયો હતો। મૃતક સોનલ પરાગ નામક મહિલાનું ઘટના સ્થળે મોત થતા મહિલાની ઉંમર 38 આશરે જાણવા મળ્યું છે। મૃતક સોનલબેન ફેશન ડિઝાઇનિંગનું કામ કરતી હતી। વેસુ પોલીસ ઘટના સ્થળે પહોંચીને અકસ્માત મોતનો ગુનો નોંધી આગળની વધુ તપાસ હાથ ધરી। તમે જોઈ રહ્યા છો એસડી ન્યૂઝ चैनल फैजल शेख ની સાથે। आपका नाम बताओ। मेरा नाम राधा सेन गुप्ता है। मैं कहाँ पे रहने का? मेरा ये सुमन मलाड। ये मृत्यु हो गई, आपको कौन? मैं उसकी फ्रेंड हूँ जिसके साथ आज जो दुर्घटना हुई है, मैं उसकी फ्रेंड हूँ। क्या हुआ था, किस तरह हुआ था, पूरी विगत मुझे ये चीज मुझे इतना तो नहीं पता क्या हुआ था। मुझे अचानक कॉल आता है मेरे फ्रेंड के साथ ये चीज हुआ है और ये बस रेड कलर का बस था, उसके वजह से ये सब हुआ है। ये कौन सी जगह पे आप होना है? एसडी जैन स्कूल के सामने। अब आप क्या चाहते हो? बीआरटी बस के लिए मैं इतना निवेदन करना चाहती हूँ कि आप लोग के लिए प्राइवेट रोड किया हुआ है, कम से कम वहाँ पे चलाए। इस तरह से आने जाने वाले के लिए थोड़ा सुरक्षित रखे। आज इसके साथ उसके 2 बच्चे, आगे जाके उसके 2 बच्चों का क्या होगा? ये बहन कितने साल की थी, उसकी उम्र कितनी थी और क्या काम करती थी? वो ऑफिस में करते थे, फैशन डिजाइनिंग की वहाँ पे करते थे। लंच के लिए वो जा रही थी। आज उसको पता नहीं होगा कि आज उसका आखिरी दिन होगा। तो मैं एक ही चीज रिक्वेस्ट करती हूँ, हर बस वाले को करती हूँ, राह में चलते आने जाने वालों को परेशान ना करे। अपने उनके लिए अलग से रास्ता दिया हुआ है, वो रास्ते पे बीआरटी बस चलाए, मेहरबानी करके।